राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम जीजी। रे एकादशी की कहाणी सुणावांगे बेबे, काल एकादशी है जीजी। अर देख बेबे, सारे काम शुभ बंद हो जाएंगे। हाँ। क्यों? भगवान जी सो जाएंगे। सो जाएंगे। 4 महीने ताईं। हाँ। इब जीजी जाके कद तक में उठेंगे? हाँ, देवउठनी के आस में उठेंगे। जब करोट लेंगे, जब शुरू होंगे, ब्याह ब्यू सब बंद। अर जीजी सुणियो बेबे, म्हारी बहन जी ब्यास की कहाणी सुणावैगी। पसंद आ तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो जीजी। म्हारी बहू बेटियां नै म्हारा आशीर्वाद अर सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। एकादशी की जय। जय हो, राम राम। बेबे। हाँ बेबे, सुणा। एक बुढ़िया थी। हाँ। और उसका एक बेटा था। तो वा ग्यास के व्रत करया करती। शुरू तै ही करया करती, बहुत साल हो गए थे उसने करते नै। तो बेटा भी रहण लग गया फिर। हाँ। उन्नै बोल्या, माँ, ग्यास का किमे फल तो मिलता ही कोनी आपां नै। हाँ, कितने दिन हो गए हमने रहते। तन्ने भी भूखी मरदी नै कितने साल हो गए, बूढ़ी होगी। अर मैं भी रहूँ, आपां थे नहीं जिसे हाँ। हाँ। ना तो ऊपर चढ़दे, ना कोई काम चलता, मतलब इसे पड़े हाँ। बोले, बेटा, मिल जाएगा, हो जाएगी कदे मुक्ति, न्यू कहें ग्यास के व्रतां में मुक्ति होया करे। बोला, ना माँ, मैं तो पूछ के आऊंगा भगवान नै। बोला, बेटा, भगवान कित मिलेगा तन्ने? तो बेबे वो पंडित धोरै गया। हाँ। वो पंडित धोरै न्यू बोला, पंडित जी, तू मन्नै ग्यास का न्यू बता, के फल मिले है? हाँ। तो न्यू बोल्या, मैं नहीं बता सकता, कोई काशी का पढ़्योड़ा विद्वान पंडित बता सकता है। हाँ। मैं नहीं बता सकता इसका। बोले, अच्छा। बोले, मिलेगा कित? बोले, भाई, मिलण का तो के बेरा, भगवान कित मिले। कित मिल जा। हाँ। तो बेबे, वो चालण लग गया नी, वो रास्ता पूछण लग गया। बोल्या, भाई, भगवान तै मिलूंगा मैं, कौन सा रास्ता है? हाँ। काशी जाऊंगा। तो बेबे, वो एक जना न्यू बोल्या, एक तो सै 12 महीन्यां का रास्ता, अर एक है 6 दिन का रास्ता। हाँ। फिर वो 6 दिन का है नी, बहुत कष्ट का है। भाई, उसमें कुछ भी मिल सके है, पहुंचे ही कोनी आदमी। हाँ। बोल्या, मैं तो 6 दिन आळे पे जाऊंगा। वो चल पड़्या बेबे, चल पड़्या तो एक बाणिया हेली बणावै था। हाँ। वा हेली बणावै था नी, तो छात लग जा और पड़ जे। छात लग जा और पड़ जे। तो न्यू बोल्या, कित जावै तू? बोल्या, भाई, मैं तो भगवान तै मिलण जाऊँ हूँ। ग्यास का फल बूझूंगा। हाँ, बोल्या, भाई, तू मेरी भी बूझ आइए। मैं हेली बणाऊँ और पड़ जे मेरी, छात लगा और फिर पड़ जे। हाँ। बोल्या, बूझ आऊंगा भाई। तो बेबे फिर चाल पड़्या। चाल पड़्या तो वे रास्ते में एक आया, बहुत भारी सर्प पड़्या। हाँ। और 100 साल का हो गया, और ना तो मरे, हाँ। और ना चाल्या जा, ना भाल्या जा। हाँ। तो न्यू बोल्या, कड़ै जावै, तन्नै खाऊंगा। बोल्या, भाई, खा तो मन्नै पाछै लिए, पहले मैं एक बार भगवान नै पूछ आऊँ, ग्यास का फल। उरै खाऊंगा, तू आंदे ओड़ खा लिए। बोल्या, ठीक है भाई, तो मेरी भी पूछ आइए। मन्नै 100 साल हो गया आड़ै पड़े नै, ना तो मुक्ति होंदी, हाँ। ना चाल्या जाता, ना हाल्या जाता। ना मन ठाता। बोल्या, भाई, पूछ आऊंगा। तो बेबे चाल पड़्या, चाल पड़्या तो वे आगै नदी आई बहुत भारी। हाँ। उसमें बहुत भारी वो मगरमच्छ। अर पड़्या पाणी में, न्यू बोल्या, तन्नै खाऊंगा। न्यू बोल्या, खा लिए। फिर मैं भगवान तै मिल आऊं, मन्नै आंदे ओड़ खा लिए तू। तो फिर मैं पार क्यूकर करूँ इसनै? न्यू बोल्या, पार तो मैं करा दूंगा तन्नै। मेरी कड़ पर बैठ जे, अर तन्नै पार कर दूंगा, फिर तू मेरी भी पूछ के आइए। मैं पाणी में पड़्या रहूँ हूँ, फिर भी मेरै अग्नि लागी रहे, जले जाऊँ हूँ मैं। पाणी में भी मेरी अग्नि नहीं बुझती। बोला, ठीक है, पूछ आऊंगा। चल पड़्या बेबे, चल पड़्या तो बना में हो गया, घणे दिन पड़े नै, बेचारे नै किमे नहीं दिखे। बूढ़ा ब्राह्मण मिल्या एक। बोल्या, अरे तू आड़ै क्यों बैठा है? बोल्या, मैं तो भगवान नै पूछण आया हूँ ग्यास का फल। बोल्या, के करेगा बावला जब इस जगह? बोल्या, ना, पूछ के जाऊंगा। घर तै लिकड़्या हूँ, तो मैं क्यूकर जाऊँ? तो बेबे और बैठा रहा, बेबे बैठे बैठे का डाढी होगी, और भगवान नै सोची, यो तो अड़कला है भगत, ये तो मिलना पड़ेगा इसतै। बैठे बैठे का इसका तो जमाए इसी हालत होगी, करड़ी, भूखा तिसाया जमा। फिर बेबे वो बूढ़ा ब्राह्मण बण के आया, न्यू बोल्या, तू के चाहवै है, न्यू बता। न्यू बोल्या, मैं मिलूंगा भगवान तै, our new पूछूंगा, ग्यास का के फल हुआ है। बोले, "अच्छा, पूछे बिना कोन जाओ?" बोले, "ना।" तो न्यू करिए तो, तेरे चाचा के छोरी होवेगी अर वा बताओगी तन्ने गैस का फल। बोले, "अच्छा, वा बताओगी?" बोले, "हाँ।" फिर बोले, "एक मगरमच्छ पड़्या है, उसकी और बताओ।" न्यू कहता, "मेरी पूछ के आई है।" बोले, "वो मगरमच्छ ने पंडित था, बहुत ज्ञानी पंडित था वो। उसमें इतना ज्ञान था, मतलब ठाडा भरया था, और वो ज्ञान उसने बांट्या कोनी। हाँ। उस ज्ञान के कारण उसका अग्नि लगी रहे। जो ज्ञान बांट देगा नी, तो उसकी अग्नि खत्म हो जाएगी।" बोले, "ठीक सै।" आया बेबे वो फिर मगरमच्छ धोरै नदी पे फिर आया। न्यू बोले, "पूछ के आया?" बोले, "हाँ, पूछ के आया हूँ। वो सर्प तो आगे मिलेगा।" तो बेबे वो न्यू बोला, "मन्ने नदी पार करा, फिर बताऊंगा।" उसने नदी पार करा दी। बोला, "बता।" बोला, "तू पाछला जन्म में है नी, पंडित था, बहुत ज्ञानी था, और काशी पढ़ के आया था, और मतलब ज्ञान तेरे में भरया पड़या था, और वो ज्ञान तन्ने बांट्या कोनी। तेरे उस तै अग्नि लग रही। वो ज्ञान भीतरे भीतरे उछला, जब बांट तो दे र, हाँ, तो ज्ञान घणा हो जे र, तेरा निकल जे र।" हाँ। तो फिर न्यू बोला, "इस रास्ते तो कोई कोनी आओ फिर। तू ही सुन ले फिर मेरा ज्ञान।" तो बेबे उसने अपना ज्ञान सुना दिया, उसकी मुक्ति होगी। मुक्ति होगी तो फिर आगे चाल्या। आगे चाल्या तो फिर वो सर्प पड़्या था। तो न्यू बोल्या, "खाऊंगा।" न्यू बोल्या, "खा लिए, पहले मेरी बात कुछ सुन ले तू।" बोल्या, "सुना।" "मेरी पूछ के आया तू?" "हाँ," बोल्या, "पूछ के आया हूँ।" बोल्या, "न्यू बता, के बताई उसने?" बोल्या, "उसने न्यू बताई है, पहले जन्म में है नी, इसका घणा ही धन था, बहुत घणा धन था। और वो चार टोकने है नी, इसका नीचे दब रहे हैं। वो धन इसकी मुक्ति कोनी होने देता। वो धन बांट देगा नी तो इसकी मुक्ति हो जाएगी।" हाँ। तो न्यू बोल्या, "अच्छा, न्यू बात सै?" बोल्या, "हाँ।" तो फिर बोल्या, "इस रास्ते तो कोई कोनी आओ फिर, ये रास्ता तो, हाँ, ये धन तो फिर तो ही ले जे।" वो धन बेबे उसका सारा बांट दिया। तो बेबे उसकी भी मुक्ति होगी। तो फिर आया बेबे उस धोरै, हेली धोरै। वो बनिया बोल्या, "मेरी पूछ के आया?" बोल्या, "हाँ, पूछ के आया हूँ।" "फिर के बताई?" "उसने न्यू बताई, उसका भाई गरीब है, हाँ, और उसका बेटी हो रही है जवान। वा बेटी धोरै को लिकड़ै नी हेली के। उसका न्यू रोज मन में आओ, दे चाचा तो तीन हेली बना ली। मेरा बाप तो इतना गरीब है, म्हारे पीले हाथ भी नहीं कर सकता। तो भाई उस हेली का उसकी हाय लागे है। वा हेली होवे कोनी, उसने छोरी ने ब्याह देगा, फिर उसकी हेली खड़ी हो जाएगी।" हाँ। तो फिर वो न्यू बोल्या, "इस रास्ते तो कोई कोनी आ लिया, फिर मन्ने तो ही बढ़िया लागे है, तेरे ब्याह दूंगा।" हाँ। तो बेबे वा छोरी उसका ब्याह दी, खूब हाथ हाथ जुड़ा दिए और ठाडा हाथ भर दिया बेबे, किते टोकने हो गए कि मैं उसने दे दिया। हाँ। उसका तो बहुत घणा धन हो गया, और गैल बहू भी होगी। विदा कर दिए। विदा कर दिए तो गाम का लोग जाया पहुंचा, जब बुढ़िया न्यू कहे, "ताई, तेरा बेटा आ गया, दादी, तेरा बेटा आ गया।" बोले, "अरे क्यों चघन मारो, मेरे बेटे ने जाए तो बहुत साल हो गए, ये बड़ा बेटा मेरा।" हाँ, तो बेबे वो सीधा गया चाचा के। चाचा के गया तो न्यू बोल्या, "बेबे, तू मन्ने न्यू बता दे, अग्यास का के फल है?" बोल्या, "अरे मूर्ख, तू इब भी नहीं समझ्या। धन टोकने तन्ने मिल गए, ब्याह तेरा हो गया, मुक्ति तेरी दे दी उसने, कछुआ ने, मगरमच्छ ने। तू इब भी कोनी समझ्या, सारी चीज तो होगी तेरे, और के चाहवे है तू?" बेबे, फिर उसकी माँ धोरै आया वो। उसकी माँ धोरै आया तो बेबे उसकी सीधी धार उसके भीतर में गई न्यू, अक बेटा तो मेरा ही है, हैं? तो बेबे, ओड बात सै, हाँ, ओड बात सै बेबे। और ग्यास के व्रत बेबे सब ने करने चाहिए। ग्यास का व्रत बेबे इतना फल देवे है, मुक्ति भी देवे है, धन भी देवे है, शांति भी देवे है, काया भी देवे है, और बेबे इस बहाने धर्म भी हो जाए हमारा। हाँ, न्यू है जी। हैं? और इसका उद्यापन जी करे श्रद्धा अनुसार। और बेबे इसका उद्यापन करना चाहिए बहुत तसल्ली तै। और विष्णु भगवान बेबे सबका उद्धार करे। और बेबे अच्छी लगती हो तो लाइक करियो और शेयर करियो। बेबे सारी सुनियो जीजी। हाँ। राम राम बेबे।